मगही के मगही तो खा कमा के घर उर बना लेलकै, चुनाव लड़ गेलै, भले हार गेलै लेकिन चुनाव लड़ले, 15-20 हजार डेंग डांग करके वोट ला देलकै। अबरी की खोजो है? उ सब मगही के देन हलै। तब? आ मगही को कैसे बना? बच्चा रहे चाहे बड़ा रहे। एगो और गुंजन सिंह अभी फिलहाल वीडियो में चर्चा में चल रहे है कि मगही के हामी बनेलिए आ बाकी जितना भी एले एकरा पर पैसा कमा कर। एगो और ओकर के तो भाई है, कोची नाम ओकर नाम भुला रहिए, कौन सिंह है? मारू सिंह। हाँ, मारू सिंह। ई बोल रहे हैं कि ओकरे देने ने जैसे भाई चरावल अथी करवले, ई सब बोल आयो। रहे हैं। अच्छा, ई सब बोले आयो। स्वाभाविक है। मतलब हमनी बाबू के नी केतनू गरीब रोत 5 बीघा जरूर रोत। अब तू सोच सकनी, 5 बीघा जे उपजा लेते, तू बहन चो 5 बीघा जे उपजा लेते, उ एक साल बैठल सुतल खैते, ऐसन कोई बात नहीं हके। एतन ई बतिया तो सुन के दहिया लहक रहले। गुंजन भैया, बताओ कैसे संसद बनबो जी? मुखिया लायक तोहरा संस्कार हको? हको संस्कार? अब कहते नीतीश कुमार फोर लाइन बना देलकै, तऽ पुजरिया काहे चल रहले? हम ही कर देलियै। तोरा बनेलकै के? जनता ने। ये सब बेबुनियाद बात वाला मत बोलो भैया। बड़ा हको, आदरणीय हको, मगही के एगो तोहरा स्तंभ मानल जा है। ऐसन बात नहीं है कि स्तंभ वह चीज वाला माना है कि रोड बनवा देलो। पवन सिंह बन रहो जी पावर स्टार। यहाँ पावर एजे शुरू हुआ है, वो जे खत्म हो जाए, यो सोच लो। तो वहे बनेलकै। आ खत्म हो गेलो। मगही के वहे बनेलकै सबसे हाँ। पहिले। मगही कोहे बनमेलके, भाषा को जनमेलके। मगही भाषा को जनमेलकै। उनकर पूर्वजों ने बनेलको मगही के। उ की कुछ बनेलकै मगही के? उ मगही तो खा कमा के घर उर बना लेलकै, चुनाव लड़ गेलै, भले हार गेलै लेकिन चुनाव लड़ले, 15-20 हजार डेंग डांग करके वोट ला देलकै। अबरी की खोजो है? उ सब मगही के देन हलै। तब? आ मगही को कैसे बना देलकै? अमन अनबेला पहला गाना सबके मगही के लिखल केली मगही के। और भी सुपर स्टार, ऐसा कोई बात नहीं है। मगही के सब सुपर स्टार बा कहाँ चल गेलै? और नहीं सुपर स्टार मगही? नहीं, मगध तो बहुत पहले से आई छोड़ी है, मगध राजा आजे चले। मगध के सुपर स्टार में देखे, ऐसा बात को नहीं कि गुंजने सिंह गा देलकै तबे पिलुआ परतौ के छौड़ी कुंदन बिहारी। ओकरा नाम काहे ले को? आगे मैया रेलियम कट जबे, विपिन शर्मा के नाम काहे ले हो जी? अनुपम बेदर्दी के नाम काहे ले हो जी? सुनील प्रेमी के नाम काहे ले हो? अमित आशिक के काहे ले हो? ई सब मर गेलै? जिंदे है, जिंदा है न भैया। खाली गुंजन सिंह बोल हम रास्ता बना देलियो, ओकरे पर तो चल रहनी है। ई कोई मतलब होले? ई कोई मतलब होले? बताओ तो, हनी सब कमेंट करो तो, ई कोई अथी होले? मुखिया बनैलके ओकरा आदमी तो जनते बनाबो है आ तोहरा जनते बनैलके ली काहे लगी कि भाषवा के थोड़ा ऊंचा करबो। अब मुखिया बन के तू रोड बना दलो तो इन्हें कोनो खामी बन जानते तोरा रोडवा बनावे देलके। बाबरे ने औकाते नहीं, अब समझदारी नहीं होते तो नहीं बोलते, बोलना नहीं चाहिए। समझदार आदमी नहीं बोलते ली, लेकिन जरा नहीं समझदारी वो बोल दिल। बाकी अपन भाई के तू समझा सकलो की है, अमन अनबेला गाड़ी देना है, तू माने ही 10 करोड़ दे दिलो अमन अनबेला, गुंजन सिंह के सुरबा पर दे दिलो, हम जाना ही है। लेकिन ई भी कह सकलो कि 10 करोड़ दिलो तो तू दिलो छुपा के, अभी सोशल मीडिया में आके कर लो कि हम 5 लाख दिलिए, बहन चो नहीं तो भैंस चरेते। कौन भाषा है जी? संसद वाली भाषा है ई सब? नहीं। मतलब तोर भाई है कि तू संसद बन जितो होली तो केकरो गोली मार देतो, केकरो कुछ कर देतो? नहीं नहीं भैया, अभी संसद नहीं बनलो है, अभी 20,000 वोट ले लो, संसद बने में 4 लाख वोट चाहिए। अभी आपको बहुत बहुत कुछ सहना पड़ेगा, काहे कि आप सहना बताएं। पड़ेगा, सीखना पड़ेगा और लोगों के बीच आप रहना बच्चा पड़ेगा। लोग के अनुसार हैं। आपका भाई है, कितना उम्र के सब गायक होगा? 15 साल, 20 साल के। और भाई 50 लाख हमू कमा लेबे त गर्मिया दिमागवा पर चढ़िए जीते, चाहे वो तो कोई है। रहे। लेकिन ई सब बात नहीं कि कुछ सन कहबो तो बोलबे करतो, सनकले तो बोलल के। चलिए ठीक है, मिलते हैं हम नेक्स्ट वीडियो में।